दुरानी साहब, ये पीपल्स पार्टी को कुछ लोग कह रहे हैं ये बड़ा मास्टर स्ट्रोक है, और दूसरा ये कि एक राय है पीपल्स पार्टी में कि जी शायद गलत या सही, ये बेग साहब ने हमें ज्वाइन कर लिया है। मैं माफ़ी चाहता हूँ, मैं ज़रा बेग साहब से एक सवाल पूछ लूँ जो आप भी पूछना चाह रहे हैं। बेग साहब, थैंक यू वेरी मच फॉर योर टाइम एंड थैंक्स फॉर gracing our program for the first time, sir, but it shouldn't be the last time. सर ये बताएं, बेग साहब, मेरे लिए इज्जत का बायस है सर। हजूर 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 नहीं जनाब, हम आपके बहुत आभारी हैं। ये फरमाइए, इस्लामाबाद में है, कोई बड़ी दिलचस्प सी सूरत हाल बनती चली आ रही है। पीपल्स पार्टी सपोर्ट कर भी रही है, नहीं भी कर रही, तो अब संघासन पे बड़े मियाँ साहब बैठेंगे, छोटे मियाँ साहब बैठेंगे, और पीपल्स पार्टी का ये जो स्टैंस है इसको आप कैसे देखते हैं जनाब मोहसिन बेग साहब? अच्छा, काजी साहब, ऐसा है कि मैंने कल एक ट्वीट किया तो उस पर काफ़ी शोर था। कुछ फैसले तो पॉलिटिकल पार्टीज करती हैं और कुछ फैसले पीछे से करवाए जाते हैं। अब इस सूरत हाल में जिस तरीके से पीटीआई को वोट पड़ा और जिस तरीके से पब्लिक बाहर निकली, ये सबके लिए सरप्राइज था और कुछ लोगों के लिए एम्बैरेसमेंट भी थी जिन्होंने बहुत बहुत बड़े दावे भी किए। अब ऐसी सूरत हाल में कि फेडरल गवर्नमेंट कौन बनाए, क्योंकि मेजॉरिटी एज सच जो क्लेम कर रहे हैं उनके पास भी नहीं है, और जो क्लेम नहीं कर रहे और जो कह रहे हैं कि जी हमारे पास है उनके पास भी नहीं। तो ऐसी सूरत में दो बड़ी पार्टीज हैं, एक्चुअली तो तीन है लेकिन दो जो हैं, पीपल्स पार्टी और नून लीग, अगर इनमें एक मुआहदा सा हुआ कि 3 साल पहले गवर्नमेंट एक पार्टी कर ले जो कि नून लीग है, और उसके लिए प्राइम मिनिस्टर के लिए जो ओहदा है वो दे दिया जाए शहबाज शरीफ साहब को, तो ऐसी सूरत में 2 साल बाद पीपल्स पार्टी आ जाए और वो भी फुल फ्लेज अपनी काबीना लाए, और नून लीग भी उसमें कोई पीपल्स पार्टी ओहदा ना ले पहले 3 साल में, लेकिन जो की पोजीशंस हैं पाकिस्तान में, जैसे कि सदर पाकिस्तान है, चेयरमैन सेनेट है और कौमी असम्बली है, ये परमानेंट पोजीशंस होती हैं काजी साहब, वो चाहते हैं पीपल्स पार्टी को मिल जाए। तो ऐसी सूरत में मेरा ख्याल है कि ये जो चूचू का मुरब्बा असम्बली बना दी गई है या बन गई है या बन जाएगी, ऐसी सूरत में कोई भी शख्स प्राइम मिनिस्टर बन जाए, कैबिनेट बना ले, वो डिलीवर नहीं कर सकेगा, और ये जो केओस है इकोनॉमी का और मुल्क का जो पॉलिटिकल स्टेबिलिटी है ये नहीं आएगी। तो ऐसी सूरत में अगर कोई पीएम बनना चाहता है, क्योंकि पीएम का ओहदा नेचुरली पाकिस्तान का एक हाईएस्ट ऑफिस है, लेकिन ये भी मैं बता दूं कि इस ओहदे की बेतुकीरी बहुत हुई, और वैसे भी जितने भी ओहदे हैं उनकी बेतुकीरी तो बहुत, ऐसे ऐसे लोग बैठ जाते हैं आके उन ओहदों पे। अच्छा बेग साहब, एक छोटा सा बीपर ले रहा हूँ, सिर्फ 1.5 मिनट का आप हमारे साथ रहिए। मैं आई एम वेरी एक्साइटेड टू लिसन टू यू। और बाद में कैसर शरीफ साहब हैं, जमात इस्लामी के रहनुमा हैं और उनकी तर्जमान भी है जमात इस्लामी की। थैंक यू वेरी मच कैसर शरीफ साहब। हजूर, आपका कोई इत्तेहाद हुआ, होता रह गया, या क्या कहानी है पीटीआई के साथ? देखिए, ये पीटीआई इलेक्शन के फौरी बाद हमारे राब्ते में थी, और उनकी क़यादत में कल भी लियाकत बलोच साहब से राब्ता किया था। अमीर जमात इस्लामी सिराजुल हक साहब ने एक कमेटी बनाई थी लियाकत बलोच साहब की सरबराही में, जिसमें प्रोफेसर इब्राहिम साहब, इनायतुल्लाह खान साहब मौजूद थे। अमली तौर पर आज मुलाकात जो है वो हुई है पीटीआई की क़यादत से लियाकत बलोच साहब के साथ। जो गुफ्तगू टेलीफोन पर हुई थी उससे अलग सिनेरियो जो है वो उस मुलाकात में सामने आया, और वो ये था कि हम केपी में आपके साथ इत्तेहाद करके हुकूमत बनाएंगे। तो जिस पर लियाकत साहब ने और उस हमारी कमेटी ने उनको रिप्लाई किया कि हम इस पर मुशावरत करके अपनी क़यादत से मशवरा करने के बाद कोई जवाब देंगे। अभी तक जमात इस्लामी ने कोई हतमी फैसला नहीं किया, ना हमारा कोई इत्तेहाद जो है वो पीटीआई के साथ हुआ है, बल्कि मुशावरत का अमल है जो किया जाएगा और उसके बाद उनको रिप्लाई किया जाएगा। जब पहला राब्ता उन्होंने किया तो उस पर यह बात दुरुस्त है कि जमात इस्लामी की क़यादत। अच्छा कैसर भाई, थोड़ा मैं क्योंकि वक्त की ये सीटें भी कुछ लगता है आपको भी तहफ़्फ़ुज़ात हैं, कुछ सीटें हार गए आप? नहीं, देखिए, हमारी जो सीटों का अभी टीवी के जरिए मुझे पता चल रहा है वो सीटें फार्म 45 के मुताबिक जमात इस्लामी जीती हुई है और बड़ी अच्छी लीड के साथ जीती हुई है। तो हम ये समझते हैं कि इस तरह का कोई भी जो फैसला है
ہمارا مینڈیٹ اگر زبردستی چوری کرنے کی کوشش کی جائے گی تو یہ کوئی مناسب طرز عمل نہیں ہوگا. جماعت اسلامی اس پر مزاحمت کرے گی. اور ہم نے کراچی میں اور دیر یعنی ابھی آپ کا فیصلہ ہونا ہے. تھینک یو ویری مچ فار یور کنٹریبیوشن کیسر شریف صاحب. ابھی شاید ابھی آپ نے محسن بیگ صاحب کو سنا, ایک انہوں نے بڑی امپورٹنٹ بات کی ہے. اب یہ ہیں تو کانسٹیٹیوشنل پوسٹ. مسئلہ یہ ہے کہ پاکستان میں آپ کو پتہ ہے کل تک تو یہ کہتے تھے ہم ملکی حکومت بھی نہیں بنائیں گے, اب ملکی حکومت بنا رہے ہیں. تو ان کانسٹیٹیوشنل پوسٹ سے آپ پھر بعد میں نو کانفیڈنس ہی کر سکتے ہیں, اور اگر اس کے بھی آپ کے پاس ذاتی طور پر ووٹ موجود نہ ہوں تو یہ کیا کھچڑی, جس طرح وہ کہہ رہے ہیں کہ کیا بنے گی یہ کھچڑی سی جو بھی بن رہے ہیں. بسم اللہ الرحمن الرحیم. اور بیگ صاحب کو بھی سلام پیش کروں گا, بڑے دنوں بعد آج ہم نے ان کو موجود پایا. جناب, اس میں جو اس وقت کی سچویشن ہے, جو کانسٹیٹیوشنل پوسٹس ہیں, میرا خیال یہ ہے کہ جو اس وقت گیون کنڈیشن ہے اس میں جو ایک دفعہ بیٹھ گیا وہ پھر بیٹھا ہی رہے گا. آپ کے خیال میں وہ نہیں اٹھے گا؟ نہیں, کیسے اٹھے گا, چونکہ جو سچویشن ہے اسمبلی کے اندر نمبرز کی, تو یہ تو انٹر لاک ہوئی ہوئی پارٹی ہیں, پیپلز پارٹی اور پی ایم ایل این. باقی سارا پبلک کنزمپشن کے لیے ایک سٹانس ہو سکتا ہے ڈیفرنٹ. باقی یہ ہے کہ ماضی میں 18ویں ترمیم کی تھی پیپلز پارٹی نے, اس کے بعد مرکزی حکومت کی حیثیت جو ہے ان کی نظر میں وہ نہیں ہے جو صوبوں کی ہے. اور حقیقت بھی یہی ہے کہ فنڈز کے حساب سے بھی, اتھارٹی کے حساب سے بھی, مطلب فیڈرل گورنمنٹ جو ہے وہ ایک جسے کہتے ہیں نا کہ تہمت بن کے رہ گئی ہے, چونکہ اس کے پاس فنڈز ہی نہیں ہیں. وہ ایسا باپ ہے جس کی تنخواہ ہی نہ ہو, نہیں بلکہ اس نے آئی ایم ایف کے ساتھ ڈیل بھی کرنی ہے, قیمتیں بھی بڑھانی ہیں. مطلب یہ ہے کہ اور اس کے پاس دینے کو کچھ نہیں ہے. وہ پہلے ہی انہوں نے سارے کا سارا ڈرین آؤٹ کر دیا ہوا ہے صوبوں کی طرف. اور یہ ریشیو آف ڈسٹریبیوشن دنیا میں شاید کہیں ہے یا نہیں ہے, اس پہ کبھی میں چیک کر کے بتا بھی سکتا ہوں آپ کو. تو اس لحاظ سے اس وقت جو نون کا شوق اقتدار ہے اس کو پورا کر دیا جائے گا مرکز کے اندر, اگر وہ اب یہ ڈیپینڈ کرے گا کہ وہ یہ پوسٹ کس کو دیتے ہیں. اور اسی طرح سے پنجاب کے اندر, پنجاب میں اگر نون کی حکومت بنتی ہے تو سندھ اور بلوچستان میں پیپلز پارٹی کی بنے گی ڈیفینیٹلی. تو میرا خیال ہے پیپلز پارٹی کے لیے سندھ اور بلوچستان کافی ہیں اپنے آپ کو اسرٹ کرنے کے لیے اور اپنے لیے ایک گراؤنڈ پریپیئر کرنے کے لیے. اس میں جو امپورٹنٹ ساری سچویشن میں جس پہ بیگ صاحب کی بہت اچھی انپٹ جو ہے بڑی امپورٹنٹ ہوگی, وہ یہ ہے کہ ایک تو پی ٹی آئی اس وقت انڈیپینڈنٹ اور ایک ہینگنگ فروٹ کی طرح سے لٹک رہی ہے سب کے سامنے. میرا تو یہ خیال تھا کہ تمام پیپلز پارٹی کو اور پی ایم ایل این کو یہ کلیئر میسیج دینا چاہیے تھا کہ ہم ان کے انڈیپینڈنٹس کو اپنے ساتھ نہیں لیں. اور ضرورت بھی نہیں تھی میرے خیال, نمبر گیم میں بھی ضرورت نہیں. نمبر گیم میں کوئی ذلت گیم میں پہلے بھی انہوں نے اچھا, ایک بریک ہے.